ಓಕೆ, ಏನಿವತ್ತು ಸ್ಪೆಷಲ್ಲು? ಇವತ್ತು ಶಿವರಾತ್ರಿ. ಅದಕ್ಕೆ ಐಸಲ್ಲಿ ಲಿಂಗ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಹೌದಾ, ಎಲ್ಲಿದೆ? ಎಲ್ಲಿ ತೋರಿಸಿ. ಓ, ಅದು ಐಸಲ್ ಲಿಂಗನಾ? ಓ, ಎಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ದೀರಾ ನಮ್ಮ ಪುಟಾಣಿ. ಓ, ಮದನಾಚೂರ್ಣಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಕುಂಕುಮಾಚೂರ್ಣಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ್. पंचभूतात्मकं षट्शत्रुनाशकं सप्तस्वरेश्वरं अष्टसिद्धीश्वरं नवरसमनोहरं दशदिशासु विमलं मेकादशोज्ज्वलं मेघनाथेश्वरं प्रस्तुतिवशङ्करं प्रणतजनकिङ्करं दुर्जनभयङ्करं सज्जनशुभङ्करं प्राणिभवतारकं प्रकृतिहितकारकं भुवनभव्यभवनायकं भाग्यात्मकं रक्षकं ईशं सुरेशं ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ್. ಶಂಭೋ ಶಂಕರ. महामधुर पंचाक्षरी मंत्रवाचं महर्षवर्ष प्रवर्षौ सुशीर्षौ नमो हराय च स्मरहराय च पुरहराय च रुद्राय च भद्राय च इन्द्राय च नित्याय च निर्निद्राय च महाप्राणदीपम्